प्रदेश म 90 विधानसभा सीट में चुनाव ड्यूटी के दौरान तैनात सरकारी अधिकारी और कर्मचारी मन पहला और दूसरा चरण में कुल 97,298 वोट डाक मतपत्र से डालिन हे। दूसरे चरण के 70 सीट म सबले ज्यादा मतदान दुर्ग शहर विधानसभा क्षेत्र म रिहिस, जहां कि 2031 वोट डाक मतपत्र से पड़िस हे। उहें, दूसर चरण म सबसे कम मतदान मनेन्द्रगढ़ विधानसभा क्षेत्र म रिहिस, जहां कि डाक मतपत्र में केवल 527 वोटिंग होइस हे। पहली चरण के 20 सीट म सबसे कम वोट कोंटा विधानसभा क्षेत्र म रिहिस, जहां कि 88 डाक मतपत्र प्राप्त होइस। उहें, सबले ज्यादा 1801 डाक मतपत्र कवर्धा विधानसभा क्षेत्र म डाले गिस। अइसने पहला चरण में 17,890 अउ दूसर चरण म 73,200 सरकारी अधिकारी कर्मचारी मन डाक मतपत्र के प्रयोग करिन हे। इहां इहू बताना जरूरी हे कि सरकारी अधिकारी कर्मचारी मन के संगे संग 80 बरस से ज्यादा उम्र के सियान अउ दिव्यांग मन ल घलो घर में बइठ के डाक मतपत्र से वोट डाले के सुविधा ए दारी पहली घांव चुनाव म दे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।